तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर। आज उपस्थित बानी भैया रुआ सबके बीच में लेके एकदम जबरदस्त भोजपुरी रंगदारी मैटर जिला स्पेशल गीत बा। और रुआ कोनो भी जिला के नाम डाल के गा सकतनी, बहुत जबरदस्त मैटर बा। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा। एकदम नया मैटर बा भैया, धुन एकदम नया और शब्द भी जितना दिले बनी एकदम जबरदस्त शब्द बाटे। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन कंपोज के लिए बनी, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, ताहे मन पसंद के कोनो भी गाना रुआ नहीं खे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गइल बानी तो बेफिक्र रही, निश्चिंत होकर रुआ चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मैटर सुने के, देखे के और गावे के मिली। और रुआ अपना मन पसंद के गाना फोन करके चाहे व्हाट्सअप करके लिखवा भी सकतनी। कोनो प्रकार के मैटर, हर तरह के गीत हम लिखेनी, रंगदारी सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, होली सॉन्ग, चैता गीत, धोबी गीत, पूर्वी गीत, कोनो प्रकार के रुआ मैटर लिखवा हुआ, मैटर में शिकायत ना मिले, बिल्कुल उचित चार्ज पर काम करने भैया। और मैटर मन पसंद के दिले। देखिए आज के गाना कैसे लिखल बाटे भैया। आज के पहले मेल के पार्ट बा कि तोहरा पर जाननी उछावर बहो, आ रोक दी कमना के पावर बहो। ए करे जा सुना ना कि तोहरा पर जाननी उछावर बहो, आ रोक दी कमना के पावर बहो। पागला हिल दिल कजरा कटार से, हटा होने दूर रह, घूमे रोजे है थार से, खेलेला हथियार से, खेलेला हथियार से। आ हमरो दिलवा लागल बहायारा के रंगदार से, हमरो दिलवा लागल बा छपरा के रंगदार से। तो जौन पार्ट बा हमरो दिलवा लागल बा आरा के रंगदार से, तई पर वह कोनो भी जिला के नाम डाल के गा सकतनी। एक बार और हम डमी बता देतानी। अरे हमरो दिलवा लागल बा आरा के रंगदार से, कि हमरो दिलवा लागल बा छपरा के रंगदार से। तेजुन कोनो भी जिला के नाम डालब तो एकदम परफेक्ट बैठी भैया। अगर ये मैटर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहतानी तो बिल्कुल उचित चार्ज पर ही गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। व्हाट्सअप के नंबर बाटे भैया 8874473128। तो रुआ कोनो प्रकार के गाना लिखवावे के बा, चाहे नया म्यूजिक बनवावे के बा, चाहे हमरा स्टूडियो से गाना गावे के बा, संपर्क कर सकतनी भैया। वीडियो पसंद आयल हुई तो एगो लाइक करब, कमेंट करब। चैनल पर नया होके भैया तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर ले। मिला तनी अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक के लिए रुआ सब सन्मति चाहतानी। कोनो गलती त्रुटि है विजय बागी से भइल हुई तो क्षमा चाहतानी भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।